उड़ै बरस्या के ना? याड़ै तो कित बरसै है। बहुत बढ़िया। मैं चाट सड़ाण की कह के गई थी, सड़ाई क्यां कोनी? हैं? फोन आ गया था मेरी माँ का। तेरी माँ का फोन आ गया था, काम तेरी माँ राण करेगी के? माँ, ध्यान कोनी रही, छोड़ दे मेरे को। फिर तो पर खिंडा रख्या तमने। इब कर दूंगी माँ मैं। शर्म तो कोनी, है ना? न्यू कोनी बेरा के माँ घेर में जा रही है, घेर में जा रही है। बेशरम है। डांगरां का काम करके आई हूँ, आके चा पाणी बणाती पावै, काम करती पावै, बैठी है फोन के ऊपर ही। इब बणा दूंगी माँ मैं। बेशरम, जबान भी लड़ावै सै। तू शर्म तार रखी, तू शर्म तार रखी है। मर जा किते कुआं जोहड़ पावै तो डूब के नै। घणी चिंता ना कर, मैं कह दूंगा माँ नै, किमे ना कह। ठीक है, देख लियो आप, मैं तो कति दुखी हो ली। दुखी तू कोनी हो रही, दुखी तो तन्नै हम कर राखे हां। अर या टोपी की डांडी मन्नै और दिन लगवाई थी, या कित गई बे? वो बर्तन धोऊं थी माँ, और मन्नै तो ठाया था, आपे टूट के पड़गी। ला दे सब क्यां कै आग, ना छोड़िए किमे भी घर में। ए माँ, 24 घंटे उसमें ना रहा कर। 20 रुपए डांडी है, लगवा दूंगा मैं। तन्नै तो सिर पे बिठा रखी है या, जिद्दे तो या सिर पर नाचै है। मन्नै के सिर पर बिठा ली माँ, थोड़ी बहुत तो मेरे लिए जाग रहा है, तो 24 घंटे मारण रहा इसने। या दुश्मन कोनी मेरी, इसके लक्षण इसे हैं। कोई बात कोनी माँ, छोटी मोटी बात सबके घरां में हो है, गैल ना पड़्या रहना। ये भांडे मांजणे देख इसके, तेरी दादी जी थी ना, हम चूल्हे पर काम करया करदे, जद भी ना थे इसे बर्तन तो, अर या गैस पर काम करे है, लेके लठ अर बाहर ले जाके न चाम तारया करदी देही का। माँ, ये तो पहले का जम रहा, और मन्नै कति रगड़ रगड़ के साफ करया तो उतरता ही कोनी हो। फिर तेरे हाथ कट रहे हैं, लोह का जूना ल्या राख्या, उस तै रगड़या कर, साफ करया कर इन्नै। ना होता माँ यो साफ है। अरे धो लिए दोबारा एक बार। क्यों जबान लड़ा रहा है? तू भी कहते ठीक से माँ कर लेंगे, जा। जमा टूटे पड़े हैं जणू तो, देही में जी ए कोनी, के खांदी कोनी भाई? या शरीफ सै माँ, अर तू नाजायज फायदा ठावै इसका, किमे बोलै कोनी नी या। के कहणा चाहवै तू? मैं बदकार हूँ? सीधे मुंह बातें ना करै माँ, 24 घंटे खाऊं पाड़ू रह है, अने के हो रहा तेरा? सारे दिन धंधा करूँ भाई, ठीक सै, घेर का मैं करूँ, घर का मैं करूँ, या बैठी रह, फोनां पे बात करी जा है बस। हाँ, या है एकली सोवै है और तो सब। कोई किसी का बाप और ना कोई। बाबू। हाँ बेटा। लो चाय। अच्छा, ले आई। मैं भी बाट देखूं था कहीं आने की। अब मेरा ना गड़बड़ रही सै, के कहण लाग रहे सै। कुछ ना बाबू, दूध पाट गया था, दुकान पे तो मंगाया, उसकी बनाई है। ठीक सै बेटा। बाबू। मैं नू कहूँ थी, इब रक्षाबंधन है, मैं अपने घर जा आऊँ के दो चार दिन, पोंची पाची बांध आऊंगी। कमाल की बात करण रे बेटा, या कोई बूझण की बात सै? अरे तेरा घर, कद्दे जा अर कद्दे आ, अर वो भी त्योहार सै। एक बार आप माँ तै बात कर लेते। माँ तै के बात करनी सै? बूझ लेते, कदे पाछे छोह में आवे। तन्नै उसकी आदत का बेरा सै बेटा, वा तो सारी चीजां में नाक मारया करै, ना उन्नै काम करणा अर ना करण देणा। तू ठाठ तै आराम तै जा, कोई दिक्कत ना सै, मैं उन्नै अपने आप कह दूंगा। ठीक सै बाबू, माँ नै समझा दियो। अर मैं नू कहूँ थी, 1000 रुपये की जरूरत है मन्नै। सही। नू कर, ये 2000 रुपये ले जा। 1000 रुपया में आजकल क्या हो सै बेटा, बढ़िया अपना मिठाई फल फ्रूट ले जाइए। कोई ना बाबू, 1000 रुपये दे दो, थोड़े बहुत मेरे धोरै भी धरे हैं। ये कोई बात कोना, धर ले, त्योहार का टाइम सै बेटा, हैं? ठीक सै बाबू। ठीक सै। सुणै है के? सुणै है? लिकड़ आओगी? क्या हो गया? क्यों रुक्कम रुक्का हो रहा सै? नहाई थी, कपड़े भी कोन पहरण दे के? रुक्के तो मारने पड़ेंगे, एक बार की सुणती तो कोन्या तन्नै। तो किमे बात भी होगी? कुछ ना, मैं क्या कहूँ था, वा बोड़ी अपने घर नै जाण की कह रही थी, रक्षाबंधन आ रहा है ना, ज्यां ताईं, अर तू क्यां की नाक मारण लाग रही है? मेरे तै उसनै बूझी भी है, मेरे आगे जिक्र भी ना करया, मैं क्यों नाक मारूंगी? मेरे भामें तू भी चल्या जा उसकै गेल्लै। यो काम तो उसनै बढ़िया कर दिया, तेरे तै ना बूझी। क्यों, तू तो नाक मारे, खाऊ पाड़ू आवे। काम कौन करेगा घर का? मेरे पे एकली पे ना बनता। क्यां तै, के बिगड़ गया तेरा? मैं घेर का करूंगी अक घर का करूं? अरे घर का काम कितना हो है, दो आदमी की रोटी घालनी सै, अर घेर में एक डांगर बांध रख्या है, उन्हें भी ना संभाल सकती तू। फिर या तो इसे में टूट ले है। के मैं ना टूटती? मैं कई दिन तै देखण लाग रहा हूँ, ये बोड़िया के पाछे बहुत घणी लाग रही है तू। हाँ, मैं तो सारे की दुश्मन सूं। दुश्मनाई वाले काम तो करण लाग रही सै। के कर दिया? क्यों इन्हें बसण क्यों ना देती अपना आराम तै? मैं कुछ कोन कहंदी इन्ने, इनके लखण कुआं हो हैं। तू ना कहती? अरे इतनी भली कड़े सै, माछीलाल जाणू सूं तने। जानता है तो कोनी, जान जाएगा जब तो बता ए दूंगी। के मैं भी कह ले सर पाव सै। सींग और लगवा दूं तेरे दो चार, मारती रहिए सबके। खेत में ले जाने थे सारे, कई बार सोच ली जाने नहीं पांदा। क्यां तै खोलन लाग रहा आज इन्नै? अरे खेत में ले जाऊं, पानी देना सै। तो खेत में और भी पड़े थे, उनका क्या हो गया? कोनी, परले किल्ले में ले जाना है। अच्छा, चल ये तो काम कर लेंगे स्याणा, मैं तन्नै न्यू कहूँ थी। हाँ। अपनी छोरी नै तो दुख घणा है। के करां स्याणी? जो पहली संभाल कर लेंदा, पूछताछ कर रिश्ता करदा ना, तो इतनी नौबत कोनी आवे थी। इब स्याणी, बिचौलिया था, वो तो न्यू कह था बहुत बढ़िया आदमी सै। इब लुगाई का के बेरा था, अब इसी निकलेगी वा। और आदमी तो घणा ही अच्छा है बेचारा। देख स्याणा, मैं आदमी में खोट कोनी काढदी, चौधरी तो घणा ही अच्छा है, पर वा चौधरण तो कोनी दो धेल्यां की भी। छोरी नै उस चौधरण धोरै रहणा, घर में सारी हाण कांस कलेश रहवै। के करां स्याणी, न्यू बता, कर्मां के लेख सैं, भगवान नै संजोग उड़ै लिख राखे थे। लिख तो राखे थे, बतेरे रिश्ते आए, बात तो या है, एक छोरी थी, सुख में तो होनी थी, छोरी नै दुख हो गया तो आपां नै तो दुख होणा ही था फिर। बटेऊ भी घणा ए भला बेचारा, कदे मुंह में जुबान कोनी उसके। बेरा नी सासू का के हो रहा है, इतनी तो अपनी छोरी खोटी भी कोनी। फोन पर सारी हाण रोए जाएगी, रोए जाएगी, बेटी रोवे ना, रो ना, तू आंधी हो जाएगी। न्यू कह माँ, मेरी कोई भी नहीं सुनदा, एक बस मेरा सुसरा सुना है। तो एक बात बताऊं, हाँ। हमने तो लेण देण की कमी ना छोड़ी। कमी खातर थोड़ी नहीं लड़े है वा, बस वो उसकी तो जुबान टूट रही है, उसने कोई कहणिया कोनी। वो आपका धणी तै डरदी ना, बेटा तै डरदी ना, अपनी छोरी तै तो डरे क्यों थी? फिर तू कह तो एक बार मैं जा आऊं, बात कर आऊं ना, दोनों चाल पड़ां पी। जा आ तू, जा आ, मेरे जाए तो वा रोवेगी, मेरे पे फिर देखी कोन जाओगी, ओड़े बात बध जाओगी। न्यू कहती माँ, आड़े पहुंचिया खातर आऊं थी, मेरे सुसरे पे बाड़ा लिया है मन्नै। ओ न्यू कह था जा आइए बेटी। बता, सासू का फर्ज बना है, ये बात सुसरे गेले कर दी, सुथरी थोड़ी लागे। कोई और देख ले ना तो सौ सौ सवाल खड़े होवे, जणू या बहू इस बूढ़े गेले बात क्यों करे है? वा तो अपनी छोरी समझदार सै ना, हैं? मन्नै जाणा ही पड़ेला चौधरी धोरै, देख लिया ना। मैं तो कहूँ जा आ, बात बनदी हो तो समझा आ, नहीं फिर देखांगे। देखेगी ये बावली, बेटी उड़ै ब्याह दी ना पीने, तो उड़ै ठीक ठाक रहेगी वा, ना चिंता करे। माँ हूँ, चिंता तो होएगी। के करूँ, सारी हाण मेरी तो आत्मा बले जाए है। सुख में होंदी ना, मन्नै कोई भड़क कोनी थी। तो बेटी का यो तो दुख सै, और के रात नै उठ के खाए बेटी, आड़े तो मर जाए इंसान आके। मैं तो न्यू कहूँ, चाहे किम्मे ना मिलो, बस सासू सुसरे और परिवार सुथरा मिल जो छोरी नै। धन दौलत की कोई जरूरत कोनी होंदी। स्याणी, बेरा नी इस दुनिया की के रीत सै, लुगाई लुगाई की बैरण हो है। देख, वा भी तो कदे बहू थी। इब के कह सकां हां, चौधरण नै आपां घणी कह तो कोनी सकदे, वा तो बिना बात की कांस कलेश राखे जाए अपनी छोरी नै। चल तो मैं जा ही हूँ आज, ठीक सै ना, ये पाइप आके ही ले जाऊंगा मैं। पड़े रहने दे, आ जा। चल। मनीषा ए। हाँ बाबू। आजा बेटी, बैठ जा। आ गया बाबू। आ गया बेबे। एक बताऊं मनीषा तने? हाँ बाबू, बता। बेटी, रिश्ता देख्या तेरे खातर मन्नै। क्यों बाबू? क्यों, किस बात की है? न्यू कुकर बोल रहा था मन्नै? तन्नै भारी होगी के मैं? तन्नै सुहाऊं कोनी इस घर में मैं? बेटी, वा बात कोनी। मेरी लाडो, मन्नै खूब सुहावै सै तै। अर तेरे सिवाय मेरा सै भी कौन बेबे? मगर ब्याहनी तो पड़ेगी बेटी। बाबू, अपणे आड़े तो दो रोटी बना द्यूं हूँ मैं। वो आड़े इतना बड़ा परिवार सै, मेरे तै रोटी कोनी बने इतनी सारी। अरे बाबू, मैं तेरी लाडली कोडली एक छोरी सूं, हैं? मन्नै आड़े घर में अपना इतना काम करया सै के? बेटी, बाप का घर दूसरा हो सै, अर उड़ै ब्याह पाछै तो बेबे सारे काम करने पड़ेंगे। अर एक बता मन्नै तू, किसी के घर में बाप कै बेटी रही है? पीले हाथ तो करने पड़ेंगे बेबे तेरे। ना बाबू, तेरे धोरे रहूंगी मैं तो। ये तो क्या, या के जिद्दी हुई है? तेरे धोरे रहूंगी। बावली बावली बात करण लाग रही तै। बाबू, मैं तन्नै छोड़ के चली जाऊंगी, जब होटल पे रोटी खाता ना फिरेगा। कोई बात कोनी बेबे, मैं आप खा लूंगा रोटी। माँ बाप का फर्ज हो सै बेटा बेटी के पीले हाथ करना। बाबू, तू के मेरी मानै है? भुंडा मुंह ना करे, मैं मेरी बेटी ने बुलांदा रहूंगा बीच बीच में। ठीक सै बाबू, किमे करे सो कर ले। देख, रोण लगी। की ज्ञान करा भैया, छोरी ने भी जिद पकड़ के बैठ गई, या मन्ने छोड़ के राजी नहीं। वो कुलदीप ने कह दिए, जाके बोड़िया ने लिया आवेगा, कई दिन हो लिए हैं। क्यों ले आओगा? आप छोड़ जाएंगे? अरे उसके बाबू का फोन आया था, अर जाण का हक तो छोरे का ही बना है। फिर ले जांदे आणी जोर ना पड़या, तो ल्यांदे आणी जोर क्यों पड़े सै? तेरी ओली ओली बात दिमाग में कित तै आया करे? मेरी सारी ओली लागे सै। कितने दिन तो हो गए गई ने, आप तो छोड़ जाएंगे, कोई जरूरत कोन जाण की छोरे ने। बटेऊ तै मिलण का चाह ना होया करे किसी ने, हैं? आए, ले। आ गया। आ गया तेरा लाडला। राम राम। राम राम बेटा, खुश रह, परमात्मा। राम राम। क्या हाल बना रख्या भाई देही का? रेस रास मारे के ना मारता? हाल इसके वहाँ खावर सो उड़े भी। अरे ये दाढ़ी देखो, डोड बधा राखी है, कटा ले इन्ने, बाबा बनना सै तन्ने। आजकल तो फैशन चल रहा है। देखण वाले आओगे तन्ने आज। हैं? और? देखण वाले आओगे? हाँ। मैंने ब्याह भी ना करवाना, मैंने इतनी जल्दी ना। क्या था भाई, ये पढ़ाई लिखाई पूरी हो ली तेरी? पूरी तो होगी बाबू, और भी किमे करना है। के करना सै? नौकरी के फार्म भर लिए, टाइम सिर होए बेटा, ब्याह हो जाए ना, बढ़िया रहे है ना, उम्र लिकड़गी ना, फिर कोई ना बूझे। देखूंगा बाबू। तू के देखेगा, इब तो घर के देखेंगे। हाँ। काटो कलेश इसका। तावले करांगे अच्छी। अरे ये दाढ़ी डूढ़ी करवा ले, नहा धो ले, देख क्या हाल बना रखा है देही का जमाए। शकल देख ले, बाहर ना रहनी बालकां की। शकल के और पोचा की, देख। हैं? खा खा के सांड बन रहा सै। और ये तो मन्ने भी फेल कर गया। मैं तो कुठला सी थी, यो मेरे ते फालतू। ये आगे। ठीक सै, तम कर लो, मैं गाड़ी वाले ने बताया हूँ। ठीक। हाय, के बात? लहंगा चुन्नी ना पहरी? के बात माँ? ब्याह तो तेरे छोरा का भी है, तू तो ढंग का किमे पहर लेती। तू मन्ने बताओगी के मन्ने के पहरना है? सासू हूँ तेरी, तू बताओगी के मन्ने के करना है के नहीं? हैं? मुंह छोड़ मेरा, ना हाथ में तोड़ दूंगी। मैं तेरे बरगी ना घणी देखूंगी, ठीक है? ऐसे मरूंगी। पुरान हो लिए। तू जाण दी ना। आप अपने माँ ने समझा। मैं बहुत खतरनाक लुगाई हूँ और मेरे तै बच के रहिए, समझ गई? तू भी ना जानती मन्ने, तेरे तै किमे ना किमे ऊपरे सूं मैं। आड़े गली में लोग तमाशा देखें, भीतर ने मर ले। भीतर ने के सै? तन्ने मैं दिखाऊंगी भीतर के है, चल। गली में खड़ी होके के बोले थी तू? के बोलो थी? अरे तन्ने मेरा हाथ पकड़ती आनी शर्म कोनी आई के? गए बीते घरां की, तेरे माँ बाप ने ये लखण सिखाए हैं के? मेरे घर क्या नहीं पहुंच जाएगी? क्यों, क्या कर लेगी? जुबान काट जाऊंगी। अच्छा, तू ही रहेगी फिर इस घर में? हाँ, मैं रहूंगी। तेरे ऐसे धरूंगी। तूने कोई और ही देखी होगी, नून हो लिए ना, हाथ में तोड़ तने। छोड़ दे। बस बता दी है, नून हो लिए, मैं ते दोबारा हाथ ना लगा दी मेरे। आए, ते तो बहुत गई बीती, बहुत गंदी लुगाई। एक बहू और आ रही है, वा मेरे स्यामी जबान भी कोन काढे, अर तन्ने आम ते मेरा हाथ पकड़ लिया, शर्म कोनी आई तन्ने? घणा ही फोला फोला खा लिया तन्ने, वा तो सूधी सै, मैं तो जुबान काट लियाऊंगी, समझ में आगी? दोबारा हाथ ना ला दी मेरे। मैं बताऊं तन्ने, आज तो तेरी उल्टी गिनती शुरू हो गई है। और मेरे ते बच कर रहिए। दिमाग में तै बात काट दे यार, समझ में आगी? देखूंगी तन्ने, ठीक है? मनीषा। हाँ बेबे। ले पानी पी ले। और ठीक सै तू? ए, के ठीक सूं? आंधी बूढ़ी ने दिमाग खराब कर दिया। हाँ, तन्ने भी स्यामी नहीं बोलना चाहिए था माँ के। क्यों, वा के ढंग तै बोला थी? आंती मेरा चोटा पकड़ लिया गली का मैं। माँ की तो आदत है, और मैं भी कदे ना बोली माँ के स्यामी। तू ना बोलती होगी बेबे, मैं ना सुनूं किसो की। बेबे सुननी पड़ेगी, तू तो बहू है इस घर की। बेबे वा नू ना माने, इसी गेला नू ये करया करें। बेरा कोनी बेबे, मन्ने तो बहुत डर लागे है माँ तै। मेरे गेला करके देखण दे की बार, सारा जाबड़ा काढ ल्यूंगी बाहर मैं। कोई के कहेगा पागल, सब न्यू कहेंगे इनकी बहू किसी है, देख सासू के स्यामी बोले। सासू कौन सा ढंग तै रहण लाग रही सै? भाज के कोनी आ रही, ब्याह करके आ रही हूँ। ठीक सै बेबे, मैं तो तन्ने समझा ही सकूँ हूँ, पर मन्ने तो बहुत डर लागे, कलेश होवे घर में जब। पागल है, नू ना मानना यार, तू भी नू ये करया कर, जब तन्ने क्यों बोलना ना। ना, ना, बावली हो रही है के, मन्ने तो जान तै मार देगी। नू को जान तै मार देगी, दिखा। तन्ने बेरा है, रोज मारे है मेरा, तो छोटी छोटी बातां पे। तू पागल सै, मार खाण लाग रही? तो और के करूं मैं? उल्टे मारया कर चार। हैं? उल्टे मारया करे? माँ है वा तै। माँ होया करे के इसी इसी? डाण सै वा तै। आंदे मेरा चोंडा पकड़ लिया उसने, भरी गली देखे थी। तो वाए तो कहूँ, सारे के बात चाल रही है इनके। देख आते ही सासू क्यों बहू क्यूकर लड़े है। वो तो तेरा देवर काम का कोनी, वो ना बोले मेरे साइड। उन्ने बता तो मैं द्यूं रे कि मैं भी के सूं। देवर तो सीधा सा है, उसकी किमे गलती ना है पागल, वो तो कदे तई ना बोलता। तो भाण मैं तो ना सुणूं। अर भाण मैं तो बेशक मन्ने ना समझावे। देख लिए बेबे, जो तन्ने अच्छा लगे। मन्ने तो समझाणी थी, मन्ने दी समझा। ठीक सै भाण, मैं तो आगे मन्ने ना समझाइए, मैं तो मेरी ढाल ए करूंगी। मन्ने तो मेरे पीहर में किसे की ना सुणी, इसकी तो जद सुणूंगी मैं। पीहर की बात दूसरी थी, यो तो सासरा है, हमने सारी सुननी पड़ेगी और मार भी सहन करनी पड़ेगी। राखी, जायज बात सुणूंगी, बेफालतू की बात मैं ना सुणूं। मैं तो तन्ने भी न्यू कहूंगी, खुल जा, न्यू दब के रहेगी ना तो मर जाएगी। पागल, तेरा जेठ मन्ने जान तै मार देगा, उसने कह रखी है, चाहे कुछ हो जावे, पर माँ के स्यामी नहीं बोलना तन्ने। ठीक सै भाण, ज्यूकर तन्ने अच्छा लगे तू कर, ज्यूकर मन्ने अच्छा लगेगा मैं करूंगी। ठीक सै बेबे, तू कर ले आराम, इतने मैं रोटी राटियां का देख लूँ। ठीक सै बेबे। कड़े मर गए सारे? हाँ, के बात सै? के बात सै के, मन्ने बात करणी है थारे तै। बोले। ये बहू ने न्यारी कर दे, मन्ने कोनी बेरा। तेरा दिमाग ठीक सै के? अरे दो दिन होए ब्याह होए ने, न्यारा कर दूं क्यां तै भाई? मेरा तो दिमाग ठीक सै, थारा दिमाग ठीक कोनी। आंती ए या देख ले, इसके लक्षण देख ले। के कर दिया इसा लक्षणां ने? गैर चाल रही है, अक गलत बोलै सै? स्यामी बोले है। बढ़िया सै। और मेरे तै सहन कोनी हो स्यामी बोलण आला। फंसी ए तू इब सै। पहले आली बहू तो तन्ने सूधी मिल रही थी, इब या बराबर की आई सै ना, इब तेरे सुहाण ना हुई। क्यों फंसण ने मन्ने के कर रख्या, तेरा उजाड़ रख्या, मन्ने तेरा बसा रख्या है? वो तो मन्ने बेरा किसा बसा रख्या सै, जिस ढाल जीण लाग रहा हूँ ना, मेरे भीतरले ने बेरा सै। तेरा भीतरले का मन्ने कोनी बेरा, लेकिन मेरा यो कह्या मानना पड़ेगा, ये न्यारे बैठा दे इनने, मन्ने कोनी बेरा, मैं अपने आप पो के खा लूंगी। मैं तो ना करूँ न्यारे, गाम राम में रहना सै, लोगां जवाब देना सै। सुन ले भाई। भाई न्यारे न्यारे हो जाओ, मैं अपने आप पो के खा लूंगी, मेरे पे कोनी सहन होता कुछ भी। तो न्यारा किस तरह करेगी माँ? दो जने। थाम अपनी पो अर खाओ भाई, तू तेरी न्यारी पो और वो अपनी न्यारी पो। अरे क्यां तै उसके धक्के मार दां? यो तो कमा खाण लाग रहा है, वो बेचारा भी कम करता भी कोन्या। जब जिम्मेवारी पड़ेगी, जब आपे कमा के खाणा सीख जाएगा। ए माँ, एक खर्चा तीन जगह बंट जाएगा, जरूरी के आग लगाणी तन्ने मैं? इसके सुहाण कोन्या बेटा, अक एक खर्चे में घर चाल रहा है, तीन तीन चूल्हे जलाओगी या? हाँ, मेरे तो क्याहें की सुहाण कोनी, मन्ने तो ये डोड नुए कर दिए पाल पोस के ने, मेरा दिमाग खराब था। तो तेरी ना चालै, ई घर का मोरधी मैं सूं, मैं जिस ढाल करूंगा, ठीक ठाक करूंगा। यो मोरधीपणा है ना, आज तै पहले चलावा जिब जाणूं इतने। क्यों? चलाण तो ना देंदी माँ तू, चलाओ किस तरह? तो भाई मेरे पे तो देख रहा कोन जा, थम जाणो थारा काम जाणे, चाहे थम सीर में रहो, लेकिन मन्ने न्यारी कर दो। नहीं, एक बात। मैं एकली पो के खा लूं, मैं खुश हूँ। तो एक काम कर तै, अपना बोरिया बिस्तरा ठा और अपने घर ने चली जा, अपने भाई ना जाऊं मैं, मेरी तो जड़ आड़े गड़ गई बे, मैं ना जाऊं कित्ते। एकल खुंडी के माँ तू? हाँ। किसे ने देख के राजी कोनी? मैं कोनी भाई, बताओ के करोगे? अरे जिंदगी मास दी, ना तो किसे रिश्तेदार गैल बणन दी, ना कि एक धोरै उठण बैठण जोगा छोड़ रख्या इसने। अरे बड़का क्या नजर पड़ गई तेरी? मन्ने तो काला मुंह कर रख्या तेरा, क्यां ने किसे धोरै बैठण जोगा है तू? आवा है कोई? इज्जत रखी है मन्ने? ब्याह में आया था। और के देश ने जोड़ेगा? थोड़े आदमी थे के, भंडारा लुटा रखा था तन्ने तो। तू फिर एक काम कर दे ने, सारां ने गोली खवा दे घी आली, और खुद रहिए फिर एकली आराम तै। मैं क्यों खुआ दूं? आपे खा लेंगे, इनके लक्षण खराब है। काम ऐसा कर रख्या सै। मन्ने घेटी में गूंठा दे रख्या है इनके। कोई तो मानो सोचा करे, परिवार बंधा रहे। तो खुद काढ काढ फेंकण लाग री माँ। तो उड़े खड़ा था ना, तन्ने देखी थी ना, आंते उल्टा हाथ बगाया उसने मेरा। और जब आंते ये लक्षण करेगी तो पाछे या बसा लेगी के? तो तू किसी सै? तन्ने सिर पे चढ़ाई सै, ऊपरा तली के बालक कर लिए तन्ने, उन्ने सुणा सुणा के। अपनी इज्जत माणस के हाथां में होया करे, पर तन्ने तो करवाणी ए कोन्या। मैं बताऊं सौ कर तोड़ के एक बात, रहेंगे ना तो मेरे नीचे रहेंगे, मेरा कह्या मानेंगे, ना तो बाहर बगाऊंगी, ठीक है? तेरी ना चाले। इब दिन गए तेरे, बूढ़ी हो ली। इब के मेरे ख्याल में टक्कर की आएगी जमा। सही सै, अक्कल इब लागेगी इसके। इतना ना मान्ने या, मेरे बस में तो आई ए कोना कदे। वाह, तो राखी भी ना बोलती किमे। कोई ना। ठीक सै, सुधर जाएगी। आज तो पहला सुधरनी थी या। बता, झूठा धर रख्या सै। कित जा है? हाँ, के कह है? यो तो मन्ने दे, अर जा डांगरां का कर आ। मन्ने ना यो डांगरां का करणा। ये टिकट पठवाणे तो पठवा ले। रोटी तो राखी आपे पो लेगी, अर तू ढंडवा की सानी बे आ चुपचाली, आगी बात समझ में? मैं कोन्या करूँ, एक बार कह दी तो कह दी ना, ये रोटी भी ना बनाऊंगी मैं। घणी ना बोल्या करे। मैं तो न्यूए बोलूंगी। क्यों, तेरा परमट बण रहा है? हाँ, मेरा बण रहा है। तेरे तो शायद जिंदगी में कोई जीत कोन सका। रुक जा, तेरे बाप धोरै फोन मिलाऊं मैं इब्बे। मेरे बाप धोरै के तू कड़े मिला ले। ठीक सै। ना डरती मैं किसे तै भी। वो बनाओगा तन्ने ठीक, ना ले जाएगा अपनी ना अपने घर ने। हमने कोनी जरूरत इसी बन्नो की। जा किसे तै बात करनी कर ले, मैं तो न्यूए रहूंगी। हाँ, दिखाऊंगी तन्ने। देख लिए। एक दिन भी ना रहण दूं। हेलो। हेलो। आवाज कोनी आती के? राम राम जी। और इसे राम राम। के बात होगी? छक लिया हम तो थारी राम राम तै। किमे बात भी होई होगी? किमे संस्कार दिए हैं कि ना अपनी छोरी तई? मन्ने तो सारे संस्कार दे रखे हैं। के संस्कार दे रखे हैं ना, तुम्हारी आंदे खरामाटी करनी शुरू कर दी। इसा के कर दिया? ना तो तन्ने लखण दे रख्या क्यां का, बोलण का ना चालण का, अर ऊपर तै इसने नू तमीज कोनी, एक बड्डा छोटा तै क्यूकर बात करनी चाहिए। नू कुकर बोले चौधरण? ठीक बोलूं हूँ, घर ने बड़ी कोनी, उस पहला तो मेरा हाथ पकड़ लिया था इसने। नू तो कोनी पकड़ा छोरी मेरी हाथ, किमे न किमे बात होई होगी। के बात होई होगी? इसतै फालतू कोई बात कोनी। मन्ने या कही थी, अक बेबे सूट पहर के क्यों आई, तो लहंगा चुन्नी क्यों ना पहर के आई? नू बोली, तू के पहर रही है, तू तेरा तो देख, ये लखण है के गली में खड़ी होके बोलण के? ठीक कहो थी, आंधी तै क्यों टोकै थी छोरी ने? तो फिर ब्याह लिया हुआ, के तो साड़ी पहरे, के लहंगा चुन्नी पहरे, सुथरा लागे बालक, सुथनी में भेज दी, थमने भी शर्म को आई ना। देख, घणी तो बोलै ना, पर मेरी बात सुन ले। इब मन्ने दी ब्याह, इब सै वा थारी। सुनी, मारो, छोड़ो, वा थारे रहवेगी। मैं तो उसने एक दिन भी कोनी रखूं, उसने तो नाका में सुतली फेर रखी है। या तो सै तेरी गलत बात है। अर छोरी ने अगर घणी ज्यादा टॉर्चर करेगी ना, तो मेरे से बर्दाश्त नहीं होगी। अर मेरे तै फालतू बात करे ना इब तै। बहुत सुथरा बतलाया। काट दे टेलीफोन ने। क्यों काट दूं? चुपचाप आ जाइए अर घर ने अपनी बेटी ने लेके चल्या जाइए, मन्ने नहीं बेरा। खा लिया खूनी साहब, बाप रिसे बेटी, कड़े माथा लागे हाँ के ना। ये चैन की सांस मिल ली है। अच्छा। और के, किसी ने सही कही है, सुधा का टेम कोनी, बदमाशा का बदमाशे खटावेगी। के हो गया? ये किसने सुनाओ तू ये बात? आपने सुनाऊं हूँ, अजय की बहू नहीं है, उसने वहाँ की छाती भर रखी है। ना तो बेरा है, मन्ने के बतावा। फिर माँ कौन सी घाट सै? फिर जब बे तो कहूँ हूँ, इब उसके स्यामी क्यों ना बोलती माँ, इब क्यों फूक लिकड़गी? मैं नू सोचूं थी, मन्ने भी आते इसकी ढाला करना था, फिर सही रहती माँ। सबके अपने अपने संस्कार हो हैं, ज्यादा दिमाग ना लगावा, जो जिसा करेगा उसा पाओगा। हाँ, आप तो कदे माँ के स्यामी बोलते कोनी, और मन्ने भी ना बोलण देते। तो बोल के न के ले लिया तू, इब तेरा के घिस गया? घिसा क्यों ना, आपने देखी कोनी, रोज पिटा करती। कुछ ना होता, तेरी माँ ने कोनी मारे तेरे कदे? मैं मानू, मेरी माँ ने ना मारे होंगे, पर एक बात बताओ, गलती हो जब मारे बिना बात के। अरे कोई बात ना, लिकड़ गया जो टाइम था वो, क्यों टेंशन ले? मैं टेंशन ना लेती, मैं तो बहुत राजी हो रही हूँ सच में। उसके बरोबर की आ रही है। हाँ, जा मारी को ना, उन्हें समझाया कर थोड़ी बहुत। मैंने तो समझाई थी, आगली ना सुनती मेरी। कह रही मैं ना सुनूं, मैंने तो अपने पीहर में ना सुनी, याड़े जब सुनूंगी। के राजी हो रही है देख। राजी तो सुनूंगी। किसा घी गल रहा? घी तो गलेगा। सही है, चल। रोटी राटी ले दे, छोड़ इन बातां तो। कितनी ले गया मैं तो, मैंने के समाचार ले ही होगी। फिर बढ़िया ही समाचार है, बढ़िया नहीं है। ले दे रोटी ले, तेरे हाथ तो बढ़िया है। फिर अपने ही खातर मर जाएगी ना बुढ़ी, जब रोओगे तुम। मर जा तो पेंडा छूट जा म्हारा, रोज का कलेश खत्म होवे घर का। बस तेरा काम कर रहा है। ले आए चा, कितनी देर लाओगी? इस बूढ़ी ने भी खून पी लिया रोज की रोज। ले, गिट ले। बोलण के लखण देख ले इसके। इतना मीठा गेरा करे के, आग लगाण ने खड़ी सब क्या है? ना अच्छी लागे तो अपनी बणा के पी लिया कर। क्यों पी लूं? तू के करेगी? मन्ने ना आवे काम कुम करणा। तेरे माँ बाप ने लखण कोनी दिया के तेरे ती किमे? मेरे माँ बाप तक पहुंचण ती को जरूरत ना सै, घणे दिन हो गए हैं तन्ने, जाबड़ा ने काढ ल्यूंगी तेरे ने। मेरा मुंह तोड़नी है, मर गया 95 की बाढ़ में, और तन्ने तो मैं बनाऊंगी, ठीक है? आगी बात समझ में? तन्ने मेरे स्यामी बोला है। तन्ने मेरा हाथ कितना लगा दिया? क्यों लगा दिया? तन्ने तो किमे घणे दिन हो गए, और तो तन्ने मैं मारूंगी। राखी। मनीषा, यो क्या करण लाग रही है? छोड़। ए भाण, तू नू ने। पागल हो रही है क्या तू? ए बावली, मन्ने मारण दे आ। क्यों? माँ समान है। के करण? सारे घर का ना सामने ना दे रखे इसने। फिर क्या हो गया? दो बात सुणा दी ते मर गई तू। उन बातां ने भूल गई के बेबे, तेरा मारया करती आ। कर लेण दे मैं इसका काम आज। कोई बात कोनी बेबे, वे इसके कर्म है, हम तो अपने कर्म ना बिगाड़े। बेटी, राखी बेटा, मन्ने माफ कर दे, मेरे ते बहुत बड़ी गलती हुई। मन्ने तेरे पे बहुत घणे अत्याचार करे हैं। मैं थी तो बड्डी तेरे ते, लेकिन मन्ने बड्डापण कदे कोनी दिखाया। कोई बात कोनी माँ, तू मेरे आगे हाथ जोड़ती और थोड़ी ना अच्छी लागे है। चुप हो जा। और तू भी सुधर जा। भाण, मैं बिगड़ कोन्या रही। जो कुछ करया है ना, मैंने इसते सुधारण खातर करया है। मेरे बाबू ने पहले मैं तो सारी बता दी थी। अर माँ, मन्ने माफ कर दे। ठीक सै, आगे तो ध्यान रखिए। के बात है? इधर माँ जितनी शांति, करड़ा ही काम हो रहा है। बेरा उनकी मीटिंग चल रही है इनकी। हाँ। ईसा मुखिया दी बना रही है। रो क्यों माँ? कुछ ना भाई, आज पाछे मैं कदे किसे के स्यामी कोनी बोलूं, मन्ने माफ कर दो। के बात होगी माँ, की बात भी होगी? ना, बस मैं कोनी बोलूं किसे ते, थारा जी करे ना जो करो। के बात होगी रे? कुछ बात कोनी, मनीषा की माँ की झड़प हो रही थी। अरे कुछ ना, ये छोटी मोटी कहानी तो घर में चलती रहे बेटा। मैं तो नुए राजी हूँ, अक इस लुगाई का अकल लाग गई। अपना घर बसा ले, अपना जमाना और कोई था। आजकल बालकां के रल मिल के रहना पड़े आदमी ने। समझ में आ गई जी मेरे, आजकल पहले टेम कोनी रह रहा। बावड़ी, हम कह दिन के आदमी जितना जीवे है, इतना हंसी खुशी प्यार ते अपने परिवार के साथ जीना चाहिए उसने। और तू 24 घंटे इनके पाछे पड़ी रहे, इसा मत करे, ना तो किसी दिन नुए मर जावांगे लड़ झगड़ के, ऊपर आले ते के जवाब देगी? ना जी, आगी मेरे सारी समझ में। आइंदा पाछे कदे शिकायत का मौका कोनी दूं आपने, मन्ने माफ कर दो। समझ जाएगी तो बढ़िया सै। कोई ना, हाथ ना जोड़े, किमे बात कोनी। अरे गाँव रहियो सारे। इतने।